हिते ॿुधाईंदो फ़ॉन्ट साइज़ पाण वटि हिते मतिलबु 1 2 3 में को बि नंबर 55 53 करे पाण फ़ॉन्ट साइज़ मेंशन करे सघूं था। हाणे ही जेको हिते पाण ॾिसूं था, ही जेको माय नेम इज़ लगा रही, माय फ्रेंड नेम इज़ ही लगा रही, ही काफ़ी नंढड़ो आहे। ऐं चवां थो हिन जो जेको फ़ॉन्ट साइज़ आहे उहो आउं चेंज कयां ऐं हिन जो कलर बि चेंज कयां। पहिरीं फ़ॉन्ट साइज़ चेंज कयूं था, उन खां पोइ फ़ॉन्ट कलर चेंज कंदासीं। त फ़ॉन्ट लिखंदासीं ऐं साइज़ इक्वल्स टू ही निशान हणी ब्रेक एंड में कोट्स में लिखंदासीं। फ़ॉन्ट साइज़ पाण खे खपे 55 पिक्सल ऐं हिन खे पाण टैग खे क्लोज़ कराए छॾींदासीं। हमेशह टैग खे क्लोज़ न कंदो त एरर न थींदो ऐं हू सही तरीक़े सां फंक्शन वर्क न कंदो। ॾिसण में त सेम ईंदो पर हू वर्क सही तरीक़े सां न कंदो। हाणे जेको टेक्स्ट हुयो आहे पाण हिते पेस्ट करे छॾियो। हाणे ॾिसो हिन जो फ़ॉन्ट साइज़ चेंज थियो आहे। हिन जो फ़ॉन्ट साइज़ ॾिसो, हिन जो फ़ॉन्ट साइज़ काफ़ी वॾो थी वियो आहे, 55 थी वियो आहे। हाणे आउं चवां थो हिन जो जेको आहे सो कलर बि चेंज थिए गॾो गॾु। हिन जो कलर पाण रखूं था ब्लू। त हिन जेको फ़ॉन्ट साइज़ हुयो हिन जे पासे में ई लिखंदासीं कलर ऐं कलर खे मेंशन करे छॾींदासीं। कहिड़ो कलर करिणो आहे, हिते ब्लू करिणो आहे, ब्लू लिखंदासीं। हाणे हिन खे पेज खे रिफ्रेश कंदासीं त ही पाण वटि कलर हिन जो ब्लू थी वियो। इन तरीक़े सां जेको आहे सो पाण फ़ॉन्ट साइज़ ऐं कलर ॿई शयूं गॾु इस्तेमालु करे सघूं था कंहिं बि शइ खे, कंहिं बि वेब पेज खे डिज़ाइन करण लाइ। हिन खां पोइ जेको ॿुधाइनि पिया हिते फेस वर्दा माय अदर फ्रेंड इज़ पोप एंड वी ऑब्टेन माय अदर फ्रेंड इज़ पोप as we can combine multiple attribute the typeface. So let's see the text to green, the face to Varda, and so set size attribute of the text. हाणे हिते जेको फ़ॉन्ट फेस हूंदो आहे, फ़ॉन्ट फेस हिते कहिड़ी शइ खे मेंशन कयल आहे, हिते मेंशन कयल आहे फ़ॉन्ट फेस। हाणे फ़ॉन्ट फेस हिते पाण पढ़ियोसीं वे हींअर वो यो फ़ॉन्ट फेस। हाणे ही फेस छा आहे, फ़ॉन्ट फेस इक्वल्स टू आइडेंटिटी। ही फ़ॉन्ट फेस बेसिकली छा आहे, यार मुंहिंजी आदत थी आहे उर्दू स्पीकिंग जी, त इन करे मां वीडियो ठाहींदे सिंधी अचे, इन करे वरी वीडियो पास करणी पियो, वरी दोबारा खां हाणे शुरू कयूं था। त हीअ जेको पाण वटि फ़ॉन्ट फेस हुयो इहो सिर्फ़ु आइडेंटिटी जे लाइ हुयो ऐं पैराग्राफ लिखण जे लाइ। पैराग्राफ छा हूंदो आहे, मतिलबु कुझु 3-4 लाइननि जो कुझु जेको लिखियलु हूंदो आहे उनखे पैराग्राफ चवंदा आहिनि। ऐं उन पैराग्राफ लिखण जे लाइ असां पी टैग यूज़ कंदा आहियूं। पी हिन तरीक़े सां लिखियो वेंदो आहे ऐं पी टैग यूज़ करण जे लाइ पाण हिन खे जेको आहे सो पी सां इनिशलाइज़ कंदा आहियूं ऐं पोइ बैक स्लैश हणी हुन में जेको कंटेंट लिखंदा आहियूं उहो पाण वटि पी टैग में अची वेंदो आहे। हाणे हिते मतिलबु मल्टी लाइन में हूंदो आहे, घणे लाइननि में हूंदो आहे, मतिलबु कुझु बि लिखी सघूं था। पोइ हू जेको टेक्स्ट जेको शो थींदो उहो पैराग्राफ फॉर्म में शो थींदो। हाणे ॾिसो हिते कीअं पाण वटि शो थिए थो।
हिते ॾिसो ही पैराग्राफ वांगुरु जीअं मतिलबु कुझु लिखियलु हुजे, पैराग्राफ इन तरीक़े सां शो थिए वियो आहे वेब पेज ते। त हिन जे लाइ पाण वटि पी टैग यूज़ थींदो आहे। हिन जो यूज़ CSS हिन में HTML में तमामु घणो आहे। ऐं हिन पैराग्राफ वारे टैग खां पोइ ॾिसूं था अॻिते छा पढ़णो आहे। पोइ आहे डेव। अच्छा, हिते ॿ टैग हुया, पैराग्राफ एंड डेव टैग। एंड डेव टैग में ॾिसूं था छा आहे, कीअं आहे, छा कबो आहे, छा कयो वेंदो आहे। हाणे जो डेव टैग आहे, एज़ नॉर्मली अगरि पाण इन डेव टैग खे पढ़ूं त ही डेव टैग कंहिं बि कम जो न आहे। अगरि डायरेक्ट HTML तव्हां पढ़ो था ऐं डेव लिखो था, डेव बेसिकली सेम कंदो आहे जीअं पैराग्राफ जीअं कमु कंदो आहे, ईअं डेव टैग सेम पैराग्राफ वांगुरु कमु कंदो आहे। जेको इन जे दरमियान में लिखंदो उहो सेम पैराग्राफ वांगुरु लिखियो वेंदो, पर इनखे बि कंहिं ख़ासि मक़सद जे करे यूज़ कयो वेंदो आहे। उहो बि मां तव्हांखे ॿुधाईंदो कहिड़े मक़सद जे लाइ इनखे इस्तेमालु कयो वेंदो आहे। पहिरीं हिते ॾिसूं था डेव टैग में कुझु सेम चीज़ लिखूं था पैराग्राफ वारी, ऐं उहो डेव टैग में पेस्ट था कराए छॾियूं। पोइ ॾिसूं था कुझु कहिड़ो फ़र्क़ु अचे थो पंहिंजे पेज ते। हीउ पंहिंजो पेज ठहियलु हुयो, हिन में जेको माय नेम इज़ ABC एंड माय कंट्री इज़ पाकिस्तान, इन तरीक़े सां कुझु पाण हिनखे रिफ्रेश कयूं था पेज खे, ॾिसो छा थो थिए। त डेव टैग सेम पैराग्राफ वारो कमु करे पियो, हिन में को चेंजिस न आहे। पर डेव टैग जी हिकिड़ी ख़ासि ख़ासियत आहे, डेव टैग सां गॾु पाण लॻाईंदो आहे स्टाइल। स्टाइल छा आहे, अगरि हिते आहे स्टाइल जो त पाण तव्हांखे ॿुधायां स्टाइल छा आहे। चलो ऐं स्टाइल बि शुरू कयूं था। स्टाइल बि बेसिकली CSS जो टॉपिक आहे, पर हाणे हितां खां मूंखे लॻे थो त हाणे CSS स्टार्ट करण लाइ पाण टेक्स्ट एडिटर चेंज कंदासीं, छो त हीउ जेको पाण इसाणी जेको टेक्स्ट एडिटर यूज़ पियो कयो उहो हुयो जेको टेक्स्ट एडिटर पाण यूज़ पियो कयो उहो हुयो नोटपैड। हाणे हिनखे पाण जेको टेक्स्ट एडिटर हींअर यूज़ कंदासीं पंहिंजे प्रोग्रामिंग जे लाइ, उहो विजुअल कोड कंदासीं। विजुअल कोड खे डाउनलोड करण जे लाइ सिंपल हितां VS कोड लिखंदो त हीउ विजुअल स्टूडियो कोड डाउनलोड लिंक में अची वेंदो। डायरेक्ट बस हिते गूगल ते सर्च करिणो आहे त हिते जेको हीउ अचे थो फ्री सोर्स, ओपन सोर्स जेको आहे ख़ासि हुन जे लाइ ईंदो। प्रोफेशनल लाइ करिणो, तव्हांखे कम्यूनिटी वर्जन करिणो आहे, हुन सां छा थींदो तव्हांखे फ्री में VS कोड हलंदो वेंदो। विजुअल स्टूडियो कोड चवंदा आहिनि VS कोड। पर बाक़ी जेका स्टाइलिंग आहे पंहिंजी उहा VS कोड ते कंदासीं। हाणे हिते VS कोड पंहिंजो कोड खुली वियो आहे HTML पेज जो। त हाणे जेको पाण डेव यूज़ पियो कयो, हिते डेव अची वियो, सेम चीज़ अची वई। हाणे डेव में पाण ऐड कंदासीं स्टाइल ऐं इक्वल टू जो निशान ॾींदासीं। त हिन में जेको कलर ऐं ॿियूं शयूं आहिनि उहा पाण हिन में डेव में स्टाइल करे सेव करे सघियो। ऐं ॿुधायां थो कहिड़े तरीक़े सां। बुक में जीअं मेंशन थियलु हूंदो पाण उन तरीक़े सां हलंदासीं। हाणे हिते ॾिसो छा पियो थिए, हिते कलर लिखियलु आहे ऐं कलर खां पोइ हाइफन ॾिनल आहे, कॉलन ॾिनल आहे, कलर ठीकु आहे ऐं कॉलन। हाणे ॾिसो पाण वटि काफ़ी हद ताईं कलर अचनि पिया। पाण हिनखे ब्लू वायलेट यानी गुलाबी रंग करणु चाहियूं था ऐं हुनजो RGB वैल्यू बि अची वेंदो। RGB वैल्यू कीअं ईंदो, विजुअल कोड ते हिते दॿाईंदो, जिते RGB वैल्यू कहिड़ो बि कलर सिलेक्ट करे सघंदा, कहिड़े बि कलर क़िस्म जो। हाणे हिते मूंखे कलर करिणो आहे ग्रे कलर करिणो आहे, मां हिते वेंदुसि ऐं हिते मां ग्रे कलर ठाहिण जी कोशिशि कंदुसि।
ये हिते पाण वटि ग्रे कलर अची वियो। हाणे आउं चवां थो जेको आउं टेक्स्ट लिखां हुनजो कलर ग्रे हुजे। हाणे हीउ जेको टेक्स्ट लिखियलु हूंदो हिन जो बेसिकली कलर ग्रे हूंदो। हाणे ॾिसूं था वाकई ग्रे थिए थो या आउं वरी हवालो थो कढां। हाणे हीउ जेको टेक्स्ट लिखियलु हुयो हिन जो कलर ग्रे थी वियो आहे। तव्हां पाण ॾिसो तव्हांखे नज़र ईंदो या शायदि न बि अचे नज़र। हीउ जेको टेक्स्ट लिखियलु आहे हीउ ॾिसो हीउ ग्रे कलर थी वियो, पर कुझु अहिड़ो चेंज कयूं था जो तव्हांखे बि सम्झ में अचे सर वाकई कलर चेंज थिए थो। हिनखे फुल वायलेट कयूं था। RBG छा हूंदो आहे उहो बि मां तव्हांखे सम्झायां थो। RBG हूंदो छा आहे। हाणे हीउ पाण वाङणाई कलर हिन करे विझे इन तरीक़े सां स्टाइल डिव में लिखी पाण यूज़ करे सघूं था। तो हिते पाण डिव ऐं स्टाइल ॿई शयूं पढ़ियूंसीं। डिव जे अंदरि स्टाइल पढ़ियोसीं त हिते मेंशन करे छॾियां त पाण खे ख़बर पए पाण कहिड़ा कहिड़ा टॉपिक कवर करे चुका आहियूं जो बार बार उहे शयूं पाण खे रिपीट करणियूं न पवनि। डिव जे अंदरि स्टाइल करे पाण हुनजो कलर चेंज करे सघूं था। कंहिं बि हिन जो शइ जो डिव जे अंदरि लिखंदासीं, डिव जो टैग ठाहींदासीं ऐं डिव जे टैग जे अंदरि उहा शइ लिखंदासीं ऐं डिव जे टैग खे क्लोज़ करे छॾींदासीं। हाणे अॻिते ॾिसूं था पाण वटि हिन खां अलावा छा पियो अचे। हीउ सॼो टेक्स्ट हिन लिखियो आहे डिव जे अंदरि जंहिंमें हेडिंग 1 हेडिंग 2 ऐं अच्छा डिव हितां खां स्टार्ट कयो अथसि ऐं हिन क्लोज़ कयो न आहे। जिन जॻह अगरि टैग स्टार्ट करण खां पोइ क्लोज़ न कंदो त उहो ई रंग ॾेखारींदो अॻिते ताईं। हाणे हिन हिकिड़ो टेक्स्ट जो कलर रखियो ऐं हुनखे सेम सॼे हिन में लॻाए छॾियईं। हाणे हाइपर लिंक छा हूंदो आहे। हीउ जेको HTML आहे हिन खे हाइपर लिंक लैंग्वेज चयो वेंदो आहे। हाइपर लिंक जेको टैग आहे जीअं पाण चऊं था को लिंक मोकिले थो या को लिंक हूंदो आहे त हुनखे हाइपर लिंक चवंदा आहिनि। हाणे कीअं ऐं तव्हांखे ॿुधायां थो हाइपर लिंक ए टैग कीअं ठहंदो आहे। हिते मेंशन बि कयूं था। हाणे ए टैग हिनखे हाइपर लिंक हिन टैग खे चयो वेंदो आहे ऐं हीउ यूज़ कीअं थींदो आहे। यूज़ जेको ए आहे जेको पाण वटि ए जो टैग आहे हिन में पाण यूज़ कंदो href लिखी जेको URL आहे ओपन करिणो आहे उहो लिखंदा आहियूं। जीअं href लिखंदासीं हिते ठीकु आहे इक्वल्स टू ॾेई हिन जे अंदरि लिंक लिखंदासीं जेको पाण खे youtube.com ऐं हिन जे अॻियां उन जो टेक्स्ट जो नालो लिखंदासीं जेको पाण खे मेंशन कराइणो आहे। हाणे हिते आउं हिकिड़ो लिंक ठाहियां थो यूट्यूब जे लाइ। यूट्यूब लॻारे पाण बेसिकली इहो ई ठाहियूं था, इहो ई टैग ठाहियूं था हिन पंहिंजे विजुअल स्टूडियो कोड ते सेम चीज़ मेंशन करायूं।